नमस्कार मु रश्मि मु आज आपन को कहवाई चाहूँगी जे एबे जो वर्षा सीजन में बहुत ही पिलामानकर देह खराब होची झाड़ा बांती ज्वर हवाटा कमन आपण को मुझे गोटे रिक्वेस्ट करिया चाहूँगी सबुदिन से ओआरएस पानी सफिशिएंट दिंतु मो झीर देह एत सीरीयस होता मु ओआरएस कंटिन्यूअस देली और एलोपैथी मेडिसिन को अवॉइड करी होमियोपैथी ही दिंतु वन्स से एलोपैथी खाइले होमियोपैथी देह काम दब ना तेणु एलोपैथी को अवॉइड करी होमियोपैथी कंटिन्यूअस दिंतु आउ ओआरएस पानी जिते दे पारे सेते भल आउ टिके से हाइजीनिक रखंतु गोड़ हाथ सब सफा रखंतु आउ जनरली सॉक्स पिंधे रखंतु आउ टिके ठंडा पवन एसी रु टिके दूरे रखंतु पानी सफिशिएंट पिया दिंतु आउ जो बेसी पार्टी खराब लगे आलू भर्ता आउ भात दही बेसी दिंतु इंटेस्टाइन क्लीन करिवो। थैंक यू।